ലോകം മുപ്പത്തി രണ്ട് രാഗം സാവേരി റെഫറൻസ് പാടൽ മുരുഗായാൽ ഉരുഗാദോ ഉള്ള ശിവശക്തിമക ശിവമക चितिरथरविः शीत किरण चितिरथ रविः सीत स्मरोघं सगसक्र सग सक्रज स्मरो घं सघ सक्रज ततनुज पर मारयख अमे कृल्ले कः अमी कृल्लेखः अपि तिसृभिरवसा निसुगणिता तिसृभिरवसा निसुगणिता भजन्ते वर्ण हस्ते भजन्ते वर्ण हस्ते तव जननी नामा वयवताम् तव जननि नाहभयवता शिवगशक्तिघी कामघ चितिरदरभिघिषीतकिरण शिवगशक्तिघी कामघ चितिरदरभिघिषीतकिरण स्मरोहं सगसक्रस्ततनुपरा मारहरय ग स्मरोहंसग्रस्ततनुज पर मार्हरय्यग अमि कृपिस्तिसृभिरवसा का। निषुगणिता अमि कृल्ले कः अपिष्सृभिरवसा निषु गणिता भजन्ते वर्णास्ते तव जननि नामा वयवतां भजन्ते वर्णाहस्ते तव जननि नामा वयवतां शिवगशक्तिगीकामघितिरतरभिः शीतकिरणघ स्मरोहं सह सक्रस् ततनु च परा मार शिवग शक्तिः कामघ चितिरतरभिः शीतकिरण स्मरोहं सगसक्रस्तनु च परा अमे कृल्ले भजन्ते वर्णास्ते तव जननी नामा वयवताम् अमे हृल्लेखापिस् तिसृभिरवसनि सुगणिता भजन्ते वर्णास्ते तव जननी नामा वयवतां शिवगशक्तिघीकामघ चितिरधरभिगिषीतकिरण स्मरोहंसगसक्रस्ततनुज परा मार्करयघ अम्ये कृल्टे कापि स्तिसृभिरवसान्येषु गणिता भजन्ते भर्नास्ते तव जननिनामा वयवताम् शिवगशक्तिः कामघितिरतरभिः शीतकिरणः स्मरोऽहं सगस्रस्ततनुजपरामार्हरयघ अमे कृल्लेखः अपि स्सृभिरवसहन्येषु गणिता भजन्ते वर्णासे தவ ஜனி நாமயவதாம் இஸ்லோகத்தின் பொருள் ஹே தேவியே உன் பஞ்சதசாட்சரி மந்திரத்தின் முதலில் காமபீஜமான க்ளீம் புவனேஸ்வரி பீஜமான ஹ்ரீம் லக்ஷ்மி பீஜமான ஸ்ரீம் ஆகிய மூன்று அச்சரங்களையும் சேர்த்து இடைவிடாமல் ஜபித்து அதன் மகிமையை உணர்ந்த சிலர் தொடர்ந்து ஜபம் செய்து சக்தி உள்ள அக்னியில் சிவாக்னி காமதேனு தந்த நெய்யை போன்ற மனமகிழ்ச்சியை கொண்டு எண்ணற்ற அர்ப்பணங்களை செய்து ஆராதித்து வருகிறார்கள் ஓம் ஸ்ரீமாத்ரே நமக